जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक ठन नया व्लॉग वीडियो में और अभी आप मन के डिमांड में। त संगवारी हो, कैसे हो आप सब झना? मैं तो बहुत बढ़िया हूँ संगवारी हो, और सच में बढ़िया हूँ मैं, मोला कुछ नहीं होए है। त संगवारी हो, आप मन के डिमांड में वीडियो बनात हूँ मैं, और डिमांड ये हरे कि दीदी तेहा अभी वीडियो काबर नहीं बनात हस, इंस्टाग्राम में वीडियो पोस्ट काबर नहीं करत हस, यूट्यूब में भी नहीं करत हस, ब्लॉग वगैरह भी नहीं डालत हस, अभी घूमे ल गे रहेस वहाँ के भी नहीं डालत हस करके, बस दो चार ठक फोटो मन ला डाल देस करके। त संगवारी हो, मोर मतलब वीडियो तो खैर बनाए ही नहीं है, फोटो बहुत सारा लेन हमन घूमे ल गे रहेन तिहाँ के। त आप मन के बहुत सारा क्वेश्चन रहिस, जेकर वजह से मोला ये वीडियो बनाना पड़त है संगवारी हो। और ना बताओ, मतलब मेन पॉइंट कि मैं हा वीडियो काबर नहीं बनात रही हूँ, और मतलब बनावा तो लेट काबर करो या फिर डालत ही नहीं रहो। ऐसे बहुत सारा वीडियो संगवारी हो, ब्लॉग मन ला जो मैं अभी तक डाले नहीं हूँ, जैसे ना, मतलब कुछ भी होतिस ना, त्यौहार वगैरह भी ब्लॉग बनाओ जरूर मैं, एडिट भी हो जाए, लेकिन कभी एडिट हो रहा है, कोई ठन वीडियो एडिट हो रहा है, कई ठन नहीं हो रहा है। एडिट हो जाए तो एकदम लेट हो जाए डाले बर, और कई ठन एडिट नहीं हो रहा है, जेकर वजह से मैं फिर काट दे मैं। जैसे कि नवरात्रि के बना रहे संगवारी हो मैं हा, तो ना ओला नहीं डाले रहे मैं हा, क्योंकि एडिट करे के टाइम नहीं मिलिस हे, क्योंकि कंटिन्यू त्यौहार आत रहिस हे, तो अब संगवारी हो घर के काम वगैरह भी देखना पड़त हे, घर साइड बिजी हो गे रहे। त और नवरात्रि के पहले मोर बहन के बर्थडे आइसे, ओकर भी बना रहे संगवारी हो, मस्त बने रहिस हे, लेकिन ओला भी एडिट करे के टाइम नहीं मिलिस हे, क्योंकि बर्थडे के बाद कंटिन्यू मतलब दो तीन जन के बर्थडे से साथ में हो गए, मोर बहन के भी, मोर भाभी के भी, दोनों बहन के, फिर नवरात्रि, फिर ये दिवाली वगैरह आ गए, मतलब कामेच काम, जेकर वजह से एडिट नहीं हो पाइस हे। तेकर बाद संगवारी हो, नवरात्रि, सॉरी, दिवाली के तुरंत बाद हमन गेन घूमे बर, त फिर भी मैं शायद दिवाली के डाले रहे हूँ का, याद नहीं मोला दिवाली के डाले कि नहीं। आप मन कमेंट करके बताओ, मोला बिल्कुल याद नहीं आता कि मैं दिवाली ब्लॉग डाले हूँ कि नहीं। त संगवारी हो, अभी जहाँ हमन घूमे ल गे रहेन ना, वहाँ के भी कोशिश बहुत करे हूँ कि वही एडिट करके तुरंत तुरंत डालो का करके, लेकिन मतलब उतना अच्छा से हाथ बैठे नहीं है ना अभी एडिटिंग वगैरह में। थोड़ा थोड़ा बस कर लेथों, बस काट पीट बस कर सकथों, और बाकी एडिट मोला नहीं आवे। और मोर खड़ूस के पास भी उतना टाइम नहीं रहा कि मतलब वो एडिट करके दे मोला करके ना, मतलब उतना इंटरेस्ट नहीं आ संगवारी हो, कोई एडिट करके देने वाला ही नहीं है त। और जैसे ब्लॉग वगैरह बनाबे ना संगवारी हो, तो जैसे खुद बनास ना तो खुद ला अच्छा से समझथे कि हाँ, मैं यहाँ पे ये बोले रहे हूँ तो यहाँ पे थोड़ा मिस्टेक हो गया, तो ये जगह काट देता हूँ करके। और कोई और दूसरा करथे ना, जैसे ब्लॉग मैं बनाहूँ, हमर खड़ूस करही एडिट, तो उतना क्लियर नहीं हो संगवारी हो, इसलिए और मैं फोर्स भी नहीं करूँ, बेचारा पहले इतना बिजी रहिथे। त संगवारी हो, बतात मैं आप मन ला कि मैं अभी वीडियो काबर नहीं बनात हूँ। और मेन पॉइंट संगवारी हो कि मैं वीडियो काबर नहीं डालत हूँ इंस्टाग्राम में, यूट्यूब के खैर छोड़ दो, इंस्टाग्राम में काबर नहीं डालत हूँ। त संगवारी हो, जैसे कि आप सब झन ला पता होही और जेला नहीं पता होही तेन ला बतात हूँ मैं, क्योंकि बहुत झन नया फॉलोअर है ना मोर, त बतात हूँ मैं हा कि मतलब काबर नहीं बनात हूँ मैं हा। संगवारी हो, पिछले साल नहीं का, मतलब अगर आप मन ला पता होही त मैं हा तारीख के साथ बतात हूँ, मोला याद हवे। मतलब 15 दिसंबर के, 15 दिसंबर के ना हमन गाँव रहेन, ओकर पहले शायद 14 तारीख के गे रहेन, 14 दिसंबर के। तब 15 दिसंबर के ना हमन ह मिले रहे हन महेश, गीता, विवेक, पायल भैया भाभी मन से। त उसी दिन ना संगवारी हमन मिल के आन, मस्त वीडियो वीडियो बनान उखर मन साथ। और दूसरा दिन सुबह के ना संगवारी हमन ऐसे मोबाइल चलातेच रहेन, मैं और मोर खड़ूस ह। अइसने मोबाइल चलाते चलात ना एकदम पता नहीं हमर आईडी में का हो गए, स्ट्राइक पड़ गए एकदम से, जेकर वजह से ना हमर आईडी खराब हो गए। और एकदम से मतलब ना टोटल हर चीज़ बंद हो गया हमर आईडी के, मतलब वीडियो पोस्ट में मतलब व्यूज आना टोटल बंद हो गए रहिस हे, कुछ कुछ व्यूज बस आए, मतलब नॉन फॉलोअर में टोटल बंद हो गए रहिस हे हमर व्यूज आना वीडियो के। और फॉलोअर भी मतलब रहिस हे, फॉलोअर में तो ज़्यादा जा ही नहीं संगवारी वीडियो, मतलब व्यूज, फॉलोअर जेन फॉलो करे थे ओमन ह तो अगर चले गए सामने में तो देख लिए, एकदम से आईडी में कोई घुस के देखे नहीं। अगर अच्छा लगता तब भले जाथे कि हाँ, एकर वीडियो नहीं देखे हो करके। और ऐसे तो फिर नॉन फॉलोअर में ही व्यूज जाथे, फॉलोअर में तो ज़्यादा जाए नहीं। तो संगवारी हो, एकदम से व्यूज आना बंद हो गया है ना। तो उखर साथ भी वीडियो बना रहे ना, तेमन मस्त व्यूज जात रहिस संगवारी, मस्त जात रहिस है ना। फिर वैसने दूसरा दिन हो, मतलब दूसरा दिन आईडी में स्ट्राइक पड़ गया ना, जेकर वजह से मोर डाले पूरा टोटल ना संगवारी हो, व्यूज आना टोटल बंद हो गई रहिस हे, जेकर वजह से मतलब इंटरेस्ट हट गई रहिस हे कि अब वीडियो बनाओ इसे कर। और लाइव तो टोटल बंद संगवारी, मतलब साल भर के लिए पूरा टोटल बंद, मोर आईडी पूरा स्ट्राइक पड़ गई पूरा साल भर के लिए। लाइव तो साल भर के, मतलब जैसे 15 तारीख के हो रहिस ना मोर आईडी खराब, नहीं, 16 दिसंबर के हो रहिस हे, 16 दिसंबर के मोर आईडी में स्ट्राइक पड़े रहिस हे। तब वही 16 दिसंबर, 16 दिसंबर 2024 के मोर आईडी में स्ट्राइक पड़े, तेन ह अब 16 दिसंबर 2025 को ठीक होही, ऐसे बोले इंस्टाग्राम वाले। अब मालूम नहीं संगवारी हो, लेकिन भगवान करतिस कि हो जाए। आप मन भी मोर आईडी के लिए दुआ करो कि मतलब आईडी ठीक हो जाए मोर और व्यूज आना अच्छा से चालू हो जाए, मतलब मोर आईडी पूरा तरीके से ठीक हो जाए संगवारी। जिस दिन हमर आईडी में स्ट्राइक पड़िस ना संगवारी, हमन इतना टेंशन में आ गेन, का करन, का करन। और हमन ना मतलब वैसने मजाक मजाक में ना मोर खड़ूस भी ना ऐसे झाड़ फूँक वाले का मतलब नजर उजर लगे रही, तो ऐसे करके इतना टेंशन भी आय और मजा भी आय संगवारी हो कि मतलब ऐसे पानी वानी छीतन हमन गंगा जल कि ऐसे काबर हो गए, ऐसे करके एकदम अचानक से संगवारी हो, कुछ बिना कुछ रीजन के। अब मालूम नहीं वो काबर ऐसे होइस ते, लेकिन एकदम से बंद हो गए। और इतना मतलब टेंशन ज़्यादा इसलिए आतिस क्योंकि एकदम से फॉलोअर कम होना चालू हो गए संगवारी। इतना मस्त आईडी ग्रोथ, जैसे ना दिसंबर के, 16 दिसंबर के पड़िस ना, तो फिर भी हमारे पास वो मतलब ना 15 दिन पूरा पूरा टाइम रहिस सार ला निकले बर, मतलब 31 दिसंबर लास्ट है ना, तो टोटल 15 दिन बाकी रहिस हमारे पास, हमार आईडी और अच्छा ग्रोथ करके उस साल के अंदर पूरा टारगेट बन गए रहिस संगवारी हो कि 50,000 हमन ला, मतलब 50,000 फॉलोअर बना के रहना ही है करके, फॉलोअर कंप्लीट करना है करके। और टारगेट बन भी गए रहिस हे, क्योंकि हमार वीडियो बहुत अच्छा व्यूज जात रहिस और व्यूज के साथ साथ फॉलोअर भी बहुत अच्छा है संगवारी। हमार हर वीडियो में 200-250 फॉलोअर और कम व्यूज जाते तो 50-60, मतलब 50 के ऊपर फॉलोअर मतलब रहिसे ही है। ओखर मतलब फॉलोअर है पूरा टोटल रहिसे ही है, 50 के ऊपर रहना है तो रहना है करके, 50 के कम नहीं रहत हे। हर वीडियो में बहुत अच्छा फॉलोअर मिले मोला। त पता नहीं अब वो काखर नजर लग गए रहिस ते, व्यूज भी बहुत अच्छा जाए संगवारी हो, व्यूज के कोई टेंशन ही नहीं रहिस हे, आईडी में कुछ प्रॉब्लम नहीं रहिस हे, लेकिन मालूम नहीं से काबर हो गए थे। अब वो तारीख है संगवारी हो, ज़्यादा दिन नहीं है, इतना संगवारी इतना वेट करावत ना, मतलब का बताओ, एकदम कब आही 16 तारीख, कब आही 16 तारीख, ऐसे लगत है। बता नहीं सकूँ, इतना खुशी भी होथे और एकदम इंतजार भी नहीं कर सकत हूँ, मतलब 16 तारीख कालीच आ जाए, ऐसे लगत है। और आज के तारीख ना संगवारी हो, ये वीडियो तो आज बनात हूँ, आज के तारीख बतात हूँ आप मन ला। आज के तारीख हरे 20 नवंबर और ये वीडियो पता नहीं कब पोस्ट होही, अगर एला भी एडिट करे टाइम नहीं मिली तो एला भी मतलब आज 20 नवंबर है और मालूम नहीं कब जाके यह पोस्ट होही ते। जैसे भी है संगवारी, आप मन मया दुलार दे दुहू। वैसे ऐसे वीडियो तो कभी बनाए नहीं रहो, पहली बार बनात हो, तो कोशिश करूँ मया दुलार दे के। और संगवारी हो, यही रीज़न है कि मैं वीडियो नहीं बनात हूँ, मतलब एकदम से ना इंटरेस्ट हट गए ओमा से। और कहीं भी जावे ना तो मतलब मोर खड़ूस ले बोलथों, "ले ना जी, एक ठन वीडियो बना दे," ऐसे करके, मतलब बैकग्राउंड वगैरह अच्छा दिखथे त, बैकग्राउंड अच्छा दिखे त मैं अच्छा नहीं दिखूँ, मैं अच्छा दिखूँ तो बैकग्राउंड अच्छा नहीं रहा, ऐसे भी होथे कभी कभी। और दोनों अच्छा रही तो फिर गाना में इंटरेस्ट नहीं है, ऐसे होथे। और अभी घूमे भी गए रहे ना, सिर्फ और सिर्फ दो ही ठन वीडियो बनाओ जो कि पोस्ट करे हूँ मैं। और फिर बाकी तो वही जो मोर चलत इंस्टाग्राम में। त संगवारी, मैं जैसे कि बोलत रहे आप मन ला कि फॉलोअर कम करके, त मतलब ना एकदम से, मतलब मोर फॉलोअर एकदम से कम होना चालू हो गए संगवारी हो साल भर में। फिर भी मैं यहाँ कोशिश करके वही वही वीडियो जो एकदम से वायरल होना संगवारी, हिंदी वीडियो, मतलब हिंदी सब लोग समझते ना, जेकर वजह से थोड़ा वायरल हो जाते हैं। त एक ठन वीडियो रहिस मोर जेमा 19.5 या फिर 6 मिलियन है संगवारी हो, वो है ना, ओमा ना मतलब मोला कितना फॉलोअर मिले रहिस हे, 10,000 कुछ फॉलोअर मिले ओमा। त और मतलब वही आईडी, वही वीडियो से ग्रोथ करूँ और आईडी करके ना ओला भी दो बार पोस्ट करूँ, ऐसे लगथे मोला। मतलब जे वीडियो ज़्यादा अच्छा व्यूज जाए ना, वही मतलब कंटिन्यू करत जाऊँ संगवारी, कोई कुछ भी बोले करके। लेकिन मोर आईडी तो मोला टेंशन है, आगे जाके तो यही है मोर सपोर्ट करने वाले हैं। त संगवारी हो, मतलब ना डेली के ना अभी भी, अभी जब तक आईडी ठीक नहीं हो तब तक अभी भी मोर आईडी में मतलब ना फॉलोअर है रोज के 100 फॉलोअर, 200 फॉलोअर ऐसे कम हो जात है। मतलब मोर फॉलोअर है ना, अगर आप मन नोटिस करे हो तो 40,000 के करीब चले गए रहिस हे, 39,800 ऐसे कुछ हो गए रहिस हे। तेना अभी मतलब खिंचत खिंचत वहाँ तक लेके गे रहे मैं ओला, मतलब अपन ये का बोलथे ओला, अपन मेहनत से खिंचत खिंचत वहाँ तक लेके गे रहे मोर फॉलोअर ला। लेकिन अभी ना, अभी 32 या फिर 33 कुछ हवे, और पॉइंट में जो भी होही, मतलब इतना कम हो गए संगवारी। और जब फॉलोअर कम हो देखबे तो एकदम एकदम रोवासी आथे। मोर खड़ूस तो बोलथों, "देख ना जी, कुछ तो कर ना जी, कुछ तो कर ना," ऐसे करके एकदम कम होथे करके। लेकिन अभी बेचारा का कर सकही, ओकर हाथ में भी नहीं। फिर भी संगवारी हो, बेचारा ना बहुत कोशिश करिस हे कि आईडी ल ठीक कर, रिपोर्ट ऊपर रिपोर्ट, रिपोर्ट ऊपर रिपोर्ट मारते गिस, डेली तीन चार बार रिपोर्ट मारे हे। फिर भी अब किस्मते में नहीं रहिस हे कि जल्दी ठीक हो जाए आईडी करके। हाँ, लेकिन थोड़ा सा ना संगवारी हो, जैसे अब 100% में से ऐसे समझाए बर बतात हूँ, 100% में से 20% है ना, 4 महीना बाद ठीक होय रहिस हे, मतलब होली के टाइम हरे शायद, जैसे 16 दिसंबर के मोर आईडी खराब होइस ना, तो 16 मार्च को ना 20% मोर आईडी ठीक होय रहिस हे, तब थोड़ा सा वहाँ से भी सपोर्ट मिलिस मोला। त लाइव तो टोटल बंद हो गए, लाइव में साल भर तक आए भी नहीं हूँ। कोशिश करथों संगवारी हो, लेकिन होते नहीं हूँ मैं। और बस एक बार आईडी ठीक हो जाए, फिर कंटिन्यू वीडियो आही संगवारी हो। मोला भी बहुत इच्छा होथे कि वीडियो बनाओं करके। वीडियो बनाना मतलब मोला भी बहुत अच्छा लगथे। पहली आत तो नहीं, अभी भी नहीं आवे वैसे रिएक्शन वगैरह दे बर, लेकिन वीडियो बनाए बर अच्छा लगथे मोला भी। और व्यूज जाथे तो और मज़ा आ जाथे, और व्यूज नहीं आना तो फिर भइगे वीडियो ल काट दों का, ऐसे लगथे। तो आप मन के सपोर्ट ऊपर है संगवारी हो, और यही रीज़न है कि मैं वीडियो नहीं बनात रहे, बस इंस्टाग्राम की वजह से। और तबीयत पानी बर बिल्कुल कुछ नहीं होय संगवारी हो, मैं ठीक हूँ। सब झन एकदम क्वेश्चन करथो कि कैसे हो गए, काबर वीडियो नहीं बनात। आसपास वाले मन भी एकदम, फैमिली में संगवारी हो, फैमिली वाले मन हर झन वीडियो देखथे, छोटे से बच्चा मन देखथे, जे रिलेशन के तेन बोलथे, "दीदी ते वीडियो काबर नहीं बनात हस?" मौसी, जे मन मौसी बोलथे तेन मोर बहिनी के बेटा मन ह, "नेहा मौसी के वीडियो देखहूँ, नेहा मौसी के वीडियो देखहूँ, नेहा दीदी के वीडियो देखहूँ।" मतलब मोबाइल पकड़िस कि मन मोरे वीडियो ल देखना ही पसंद करथे संगवारी हो, कैसे वीडियो नहीं आत हे एखर, ऐसे करके वही ल देख के ओमन भी बोर हो जाथे ना, त कैसे एखर वीडियो नहीं आत हे, दूसरा वीडियो देखहूँ, दूसरा वीडियो देखहूँ। तहन मोला ओमन कॉल कर करके बोलथे कि कैसे अभी वीडियो नहीं डालत हस, मोर लइका मन देखहूँ कहत हे, फिर ओमन मोला चिल्लाथे। त मैं का करूँ, अभी नहीं बनात हूँ, त अभी टाइम ही नहीं मिलत करके बहाना कर देथों। और ऐसे तबीयत पानी मतलब तबीयत पानी टोटल मोर कुछ नहीं होय संगवारी हो, एकदम स्वस्थ हूँ मैं। हाँ, अभी 2 दिन से एकदम ना एदे मन सूजे सूजे लगत, अगर वीडियो में पता चलत होही त। सेल्फ से तो वैसे पता नहीं चलत, लेकिन एमन एकदम दुखत हवे, पता नहीं काबर ते। मोटी मोटी दिखत हूँ तो आप मन बताओ हाथ वाथ से। से मोला तो नहीं लगत है, लेकिन एमन एकदम दुखत है, काबर ते मालूम नहीं, मतलब चमड़ी मन ऊपर ऊपर से। और ऐसे मोर तबीयत पानी कुछ भी खराब नहीं होय संगवारी हो। और कुछ पूछना हो तो आप मन पूछ सकत हो। और कुछ अब तो मोला याद नहीं आथे और का बोलना रहिस तेन ह, क्योंकि पहली बार ऐसे मतलब एकदम कोशिश करके। हाँ, एक ठन अउ क्वेश्चन रहिस संगवारी हो आप मन के, जेन ला अगर आप मन कंटिन्यू अगर क्वेश्चन ला रखहू त मैं ह बताहूँ कि, और भी मतलब पहले बता दे तो का ये हरे वो क्वेश्चन कि दीदी तोर बाल इतना लंबा कैसे है? एकदम भी तो लंबा नहीं है, लेकिन आप मन पूछते ना लंबा कैसे है, और मोटा तो बिल्कुल नहीं है, देख सकत हो, ये देखो, मोटा तो बिल्कुल नहीं है, मोटा के तो बातें मत करो। हाँ, लंबा बस के बोल सकते हो, उतना भी लंबा नहीं है, लेकिन आप मन के बाल से लंबा है, इसलिए बतात हूँ। आप मन क्वेश्चन करते हो कि दीदी तोर बाल लंबा है, का तेल लगाथस, का लगाथस तोर बाल में करके, तो आप मन क्वेश्चन अगर कंटिन्यू रखहू तो मैं ह नेक्स्ट ब्लॉग बाल के लाहूँ, का लगाथों का नहीं। और आप मन ऐसे कंटिन्यू क्वेश्चन करत जाओ ना संगवारी, तो मोर पास बहुत सारा ऐसे मतलब ऑप्शन है वीडियो बनाए के। अगर आप मन क्वेश्चन करो तो बहुत से क्वेश्चन है आप मन जो करथो, जैसे कि ये दे बाल के होगे, लव स्टोरी वाले होगे, और शादी के बहुत सारा ऐसे क्वेश्चन करथे कि ते एको ठन डाले नहीं हस कुछ ऐसे करके। तो शादी के ब्लॉग है संगवारी, लेकिन मैं अभी तक डाले नहीं हूँ, पता नहीं कब डालूँ और डालूँ भी कि नहीं, तेन कोशिश करहूँ डाले के, अगर आप मन डिमांड करू तो। और फिर ऐसने मया दुलार देत रहू। पता नहीं पूरा वीडियो देखे कि नहीं, बहुत तो लंबा हो गए है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बहुत बहुत धन्यवाद मोर वीडियो पूरा देखे बर।